और गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से अब भइल बा अवतार कृष्ण मुरारी के भइल बा अवतार कृष्ण मुरारी के और भइल बा अवतार कृष्ण मुरारी के। इसके बाबा और गूंजे मथुरा गूंजे मथुरा गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से भइल बा अवतार कृष्ण मुरारी के। जय हो ए बाबा ए ऐसे ना सब कोई बैठल बा हमनी के गावत तनी अच्छा नहीं खेला सब कोई एक बार दोनों हाथ उठा दे महाराज जी के दरबार में जे हाथ ना उठाई अपन अपन रेखा दिखा दिया बड़ा सौभाग्य के बात बाकी महाराज जी बैठल बानी आ सब बजा के कही कैसे अरे गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से भइल बा अवतार कृष्ण मुरारी के। भइल बा अवतार कृष्ण मुरारी के भइल बा अवतार कृष्ण मुरारी के भइल बा अवतार कृष्ण मुरारी के भइल बा अवतार कृष्ण मुरारी मथुरा गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से भइल बा अवतार गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से भइल बा अवतार कृष्ण मुरारी के। जय हो जय हो कृष्ण भगवान की। अच्छा हमारे गार्जियन सत्येंद्र चाचा के तरफ से राजपुर से मुखिया जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा अभिनंदन बा स्वागत बा। क्या बात है सब देवलोक फूल बरसावे देखिए कितना प्यारा भजन लिखले बानी कमल चाचा और सब देवलोक फूल बरसावे ए जे रे सोजी हो माता जसोदा खुशियां आई जे जसोदा खुशियां चक्रधारी के चक्रधारी के भइल बा अवतार कृष्ण गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से भइल बा अवतार गूंजे मथुरा वृंदावन जयकारी से भइल बा अवतार कृष्ण मुरारी के। ऐसे हम एगो मुखड़ांतरा गईनी हम कि एगो भजन हाथना माई बहिन लोग बैठल बाड़ी एगो मुखड़ांतरा गायब हम बहुत ही प्यारा भजन बा आप सब ध्यान से सुनो। जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना चाहिए। जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना ना चाहिए। ऋषिकेश भैया
जिस भजन में जिस भजन में जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना ना शॉर्टकट में फरियावे के बा ऐसे अंतरा के लाइन बा। चाहे बेटा कितना भी प्यारा हो, माई बहन लोग सुनब जरूरी बात ध्यान से, सब कोई गार्जियन बा। चाहे बेटा कितना भी प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटा कितना भी प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। और सबसे बढ़िया बात, चाहे बेटी कितनी भी सुंदर हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। तो जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना। जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना। भैया भैया और लास्ट बात झुना भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। 500 नीचे धर के से टकिया देता रहा, तू कम चल हाथ बढ़, मैं थाना के रुपया आता। लास्ट में बात में कहे के, चाहे भाई कितना भी बैरी हो, चाहे भाई कितना भी बैरी हो, उसे राज छुपाना ना चाहिए। चाहे भाई कितना भी बैरी हो, उससे राज छुपाना ना चाहिए। और जो हम बात कहे वाला बानी, माई बहन लोग किसी है जमा, चाहे बीबी कितनी भी प्यारी हो, उसे राज बताना ना चाहिए। तो जिस भजन में राम का नाम नहीं उस भजन को गाना। प्रेम से बोलिए एक बार सब कोई दोनों हाथ उठा के